हे राम, बणा दे सारे काम मेरे भी, देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो, तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। किसे दूसरे खातर कोई भी भाई कुछ भी नहीं करता। तो वही वाह बात है, काका कहे तो कोई काकड़ी नहीं दंता, चाहे काकड़ियां का किला खड़्या हो। आई बात समझ में? कितनी ए किसे की खुशामद कर लो भाई, कितना ए भी लालच दे लो, या कितना भी अपने रिश्ते खातर या कुछ भी, मतलब कुछ भी बात बोल दो, लेकिन वाह बात है, काका कहे तो कोई भी काकड़ी नहीं दंता। या 16 आने साची बात है कि टैम जब पड़ा है ना, गधा भी बाप बनाना पड़ जा है। इसे इसे आदमी आके कहा करे ना, जिससे तै कदे मुंह तै भी ना बात करी थी ना, उनके पाछे सूंघने पड़ जा हैं। या झूठी बात नहीं है, या सिचुएशन चल रही है हमारे जाट भाइयां में घणी भुंडी ठाडी। कई गामां का तो मन्ने खुद भी बेरा है, कई जगह का तो मन्ने खुद भी बेरा है, मैं खुद भी देखूं हूँ कि बहुत गंदी सिचुएशन हो रही है। इस तै घटिया सिचुएशन मन्ने जाटां की होई नहीं देखी। इतनी दुर्गति, इतनी बिरान माटी जाटां की हो रही है ना, इतनी तो किस्से की भी नहीं देखी। क्यों? समस्या वाए है अर वाए खड़ी रहेगी। आगे आगे या समस्या इतनी ठाडी हो जाएगी कि काबू में नहीं आवेगी, कि जाट नहीं रहेंगे। जाटां का आण आली जो नस्ल होवेगी ना, वाए नस्ल का, वाए जात हो जाएगी, वाए कहना, फिर नू कहेंगे जातिवाद फैलावा है। तो भाई सब अपनी बिरादरी ने, अपनी जाट, अपनी कास्ट ने, अपनी बिरादरी ने, अपने भाईचारे ने, अपने धर्म ने सब बचाणा चाहवैं। मैं भी नू सोचूं हूँ, हम भी बचे रहें। आई बात समझ में? मैं जातिवाद नहीं फैलाती, ना मैं किसे ने बुरा कहती, ना मैं किसे ने अच्छा कहती, लेकिन जो हम हैं, हम अपने उस चीज़ के लिए तो लड़ेंगे। हम अपने जाट हैं, हम जाट समुदाय के लिए लड़ नहीं सकते के? खूब लड़ सके हैं हम भी। हमने भी समाज में रहण का हक है। ये नहीं है कि मतलब हम जाट हैं तो हम किसी ने कुछ कह ही नहीं सकते, कि मतलब हम कुछ बोलेंगे तो हमारे पर सीधा केस हो जाएगा। क्यों हो जाएगा केस? सब, हर कोई अपनी जात, धर्म, समुदाय, सब हर चीज़ ने अपने ने बचाणा चाहवे है। हम भी वो ही काम कर रहे हैं। किसे के भी भड़क होंदी हो ना भाई, बेशक होए जागी, कोई दिक्कत नहीं है, पर लेकिन हम जाट सैं तो हम अपने जाट भाइयां खातर या अपने कुणबे खातर या अपने खातर कदम ठावां हां। म्हारी वीडियो ने देख के कोई भी भाई दूसरी कास्ट का अपने ऊपर मत ले जाया करो। हम सिर्फ अपनी समस्या थारे आगे बता रहे हैं, इस समस्या का कोई समाधान हो वो बोलो ना, तब तो है मजा भी कि म्हारी समस्या का कोई समाधान करणिया हो। लेकिन उल्टे सीधे कमेंट करण आले तो 70 खड़े हो जाएंगे, पांच आदमी इसे नहीं आओगे, नू कह देंगे, "हाँ बेबे, मन्ने बता कुण सा छोरा है, मैं ब्याहूंगा थारे छोरयां ने।" जब बने बात। समस्या है ना जुण सी वाए है। Our new मत लाया करो कि मैं मतलब काल की दूध पींदी बच्ची हूँ, 45 साल टाट में दे रही हूँ, सारी बातां का बेरा है। बाळक ब्याहण के हो जाया करें, जब माँ बाप ने कितनी टेंशन हो जाया करे, इस बात का भी तमने बेरा होगा, ठीक? अर या बात मैं न्यू ए कहूँ कि काका कहे तो कोई काकड़ी नहीं देंदा, किस्से के भी चाहे आठ छोरी होंगी, रिश्ते की बात करते के साथ इसे मुंह बना ले हैं, जणु तो मतलब प्रॉपर्टी न मांग ली हो इनकी, किते न किते तो ब्याहेंगे। अर फेर उनमें तो एक आधी है ना, लेके ने किस्से हो ना, भाज जा है ना, फेर उनको नाक कटवा दी म्हारी। या बात गौर करण की है कि किसी के पांच छोरी हैं, चार छोरी हैं, तीन छोरी हैं, आठ छोरी हैं, भतेरी इसी दुनिया है भाई, जिसका मतलब कई कई छोरी हो जा, हाँ भाई, छोरे के चक्कर में बना ले हैं बाळक इतने ज्यादा। अर जा कोई बीच में रिश्ते आला, कोई भी यारी असनाई का कोई नू कह दे भी म्हारा उड़ै पड़ोस में आठ छोरी हैं, सात छोरी हैं, पांच छोरी हैं, ले एक आधे का थारा करवा दे, तो नाड़ नहीं मुड़ेगी अगले की। बेशक आठ सै के म्हारे रात ने उठ के खा हैं। ए, किसे का तो ब्याहोगे, किसे न किसे का तो घालोगे। घरां तो राखण तो रहे। करिश्मा कपूर 53 साल की हो रही थी, प्रॉपर्टी का कोई घाटा कोन्या उसका, करोड़ां की प्रॉपर्टी है, अरबां की। ठीक, कपूर फैमिली सब तै अमीर फैमिली होया करती फिल्म इंडस्ट्रीज में। उसने भी ब्याह करण की जरूरत पड़गी, क्योंकि कुरड़ी का कूड़ा कुरड़ी पे अच्छा लाग्या करे भाई। लड़की अपने घरां ही बढ़िया लाग्या करे, कितना ही अमीर परिवार हो, लेकिन उसने लड़की ने शादी करनी पड़्या करे। ठीक, इसलिए मैं कहूँ हूँ, कोई न कोई सा समाधान ढूंढो जिसतै सबकी प्रॉब्लम सोल्व हो जा। दुखी, हाँ, मैं नू मानूं भी भतेरे इसे हैं जो घणे अमीर आदमी हैं। मैं मैं तो अमीर हूँ नी, ज्यादा हाई प्रोफाइल की तो मन्नै बात का बेरा नी, जो नॉर्मल परिवार तै हूँ, नॉर्मल माहौल में मैं रह रही हूँ, नॉर्मल मैं बात कर रही हूँ। लेकिन कुछ हद तक इब काल परसों की बात सै, उसमें कड़कड़डूमा कोर्ट में जज लाग रहा था, उसने भी बेचारे ने आत्महत्या करनी पड़गी, क्योंकि लुगाई ने वो इतना परेशान कर रखा था, उसकी साली ने वो इतना परेशान कर रखा था। कहण का मतलब यो हो, दुनिया दोनों ढाल की है भई, लुगाई छोरी ला लो, लुगाई ला लो, औरत ला लो, वे भी आज के टाइम में दादी बन रही हैं, थापती कोनी किसे ने भी। और दूसरी बात, आदमी भी घाट कोन रह रहे, आदमी भी चाले कर रहे हैं, एक तो एक ही से पा जा। लेकिन जो नॉर्मल परिवार है, जो बढ़िया परिवार है, जो देखण में तो कोई टोटा नहीं होंदा ना, कोई बतावा है, देखण में कोई नहीं होता, सब कुछ तसल्ली करके अपनी बेटी का ब्याह करया जा है। लेकिन आजकल तो बस न्यू हो जा, हमारी छोरी अपने आप पसंद कर लेगी जो उसके लिए सही होगा। लेकिन वही बात है, बालक बुद्धि, जब हम माँ बाप होने के बावजूद भी म्हारे पे भी गलती हो जा है, अच्छा देखते देखते बुरा हो जा है, तो बालकां नै तो इतनी बुद्धि होंदी नी कि बालक अपने लिए अच्छा बुरा की समझ परख कर सकें। तो मैं तो सिर्फ इस चीज़ के लिए लड़ रही हूँ, इस चीज़ के लिए मैं बोल रही हूँ कि ल्या हो किसे का, किसे का भी हो, पूरी वीडियो देख्या करो, बात नू नी बेरा कुण सी कित छूट जानी तो थारी। किसे का भी हो, मैं करवाऊँ बिना दहेज ब्याह, बिना दहेज के, एक भी रुपये का दहेज नी, एक भी सामान नी, सिर्फ सुक्की छोरी। ल्या मैं करवाऊँ देश बिना के रिश्ते, हो तो कोई एग्री बताओ। अर इसे ठाठी घरां में जुकर मैं ठाठ ले रही हूँ, ठाठ लेवा छोरी। पांच रिश्ते करवा रखे हैं, मौज मार रही हैं के सरकारी नौकरी आला काढ़ेगा, ठीक। और मैं आज भी खुली चुनौती दे रही हूँ, जिसके भाई की, जिस बाहण की बेटी अगर ब्याहण की हो रही हो, जिस भाई पर नहीं, जाटां की कह रही हूँ मैं, किसी दूसरी कास्ट के बारे में बात नहीं कर रही हूँ, तो मैं यह बात बताना चाह रही हूँ कि मतलब जिसका भी बाहण बेटी, देखो दुनिया है, हरियाणा है, छोटा नहीं है, भतेरा है, सबका तो हमने भी नहीं बेरा होता, हम अपने आसपास के माहौल ना जाना, अपनी रिश्तेदारियां ना जाना है, वो किसे का है, तो भाई बेशक कमेंट कर दियो, कोई हिचकण आली बात नहीं है। हाँ, नू नहीं है कि मतलब यो तो एक वीडियो है, एक फलाना है, जो भी कुछ भी बात होया करे, वो तो देख देखा वाली होए, पाछे होया करे हैं। पहले कोई किसी ने फांसी नहीं देंदा हो भई आ जाओ, हमने तो पकड़ के बैठा लिए तो थारा कराएंगे। ना, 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 जब तक भाई आदमी का पेटा नहीं भरता, जब तक नहीं करता। लेकिन वाह बात है, बताए तै रिश्ते होया करे हैं, करवाए तै रिश्ते होया करे हैं, खुद ने करया होड़ रिश्ता और खुद ने देखभाल कने रिश्ता करया होड़ बहुत कम टिका है। जब तक बिचौलिया ठोस नहीं होंदा या कोई करवाण आला बढ़िया नहीं होंदा या कोई रिश्तेदार बीच में नहीं होंदा, तो भाई दिल नहीं ठुकता। तो फिर वाह बात आ जावा है कि काका कहे तो कोई काकड़ी नहीं देता, किसे का भी कितनी हो, किले में काकड़ियां का किला लाग रहा हो, जब मांग लेना एक काकड़ी नहीं मिलेगी। वो है आज रिश्ता में हो रही बात, इस मारे मैं या बात कहूँ हूँ। मैं तो वैसे कहूँ हूँ, नू मत मानियो कि मैं रिश्ते करवाऊंगी, लेकिन मैं एक बात कह रही हूँ, अगर किसी की भी गरीब की बेटी, कोई गरीब अपनी बेटी तो दहेज नहीं दे पाता या उसका ब्याह नहीं करना, ब्याह का खर्चा नहीं उठा पाता, तो मैं खुली चुनौती दूँ हूँ भाई, कॉन्टैक्ट कर लियो बेशक तै। बिना दहेज एक भी रुपये का खर्चा नहीं होगा, बिना दहेज रिश्ते। और ऐन बढ़िया इस ढाल के छैल गाभरू छोरियां तै रिश्ते करवाऊंगी, खानदानी परिवार तै। ये भाई रोटी टुक्का का काम तो करना पड़ेगा, ये भी सा तो है नहीं कि आवेगी तो बेड पे ही सोना है, रोटी टुक्का झाड़ू पोछे के ये तो काम। आजकल तो गामां में भी भैंस राखनी बंद कर दी, गामां में भी खेती कम करण लागे, क्योंकि सब कुछ मशीनी युग हो रहा है। तो इतना नहीं है, लेबर आवे है, लेबर काम करे है, यूपी बिहार के बंदे रहण लाग लिए, हरियाणे में बड़ रहे हैं। ये म्हारा बरग्यां की तो वाह बात, हमारा बरग्यां ने भी नहीं करया, ना कर रहे, हमने अपने बाप का कर लिया जितना कर लिया, आगे हमने भी नहीं करना पड़ा। तो भाई वाह बात है जी, जिसा माहौल है उसमें ढलना पड़ेगा। बोर बड़ाइयां में तो वाह के कहा करा कि डूमा के घर बड़ाइयां में जा, वह बड़ाई तो हमने आंती नहीं, जो भी है साफ है। तो भैया बात, या वीडियो तो बस न्यूए बनाई है कि काका कहे तो कोई काकड़ी नहीं देंदा। कहे पाछे चाहे कितना ही हंगा ला लो रिश्ते खातर, चाहे छोरी का हो चाहे छोरे का हो, दोनों की कह रही हूँ मैं, एक की नहीं कह रही। करें कोनी, जो बढ़िया बताओगे ना उसकी बताई होड़ पर कतई नहीं करें। चाहे कुएं में गेर दे छोरी नै। या भी 16 आने सच्ची बात सै। इब मेरे ती कई न्यू कह देंगे, "तू क्यां तै इतना टेंडर ठा रही है, तन्नै के ठेका ठा राख्या है?" भाई, ठेका तो किस्से नै भी किस्से का नहीं ठा राख्या, मेरी बात सुनो, लेकिन कहण की भी हिम्मत होणी चाहिए ये बात। मैं तो नहीं करती झूठी बड़ाई, ओ हम तो जाट हैं, रात रात नै ब्याह ल्यावें, नहीं होंदे रिश्ते, कित तै ब्याह के ल्यावेंगे? झूठी कोनी, साच्ची है, अर साच्ची कहण में कोई शर्म नहीं होंदी। बेशक हम जाट सैं, कोई शर्म नहीं भाई। होंदे होंगे, जिसकै ओळी बोळी माया पड़ी होगी, जिसनै, वाए बात है, जिसनै अपणी छोरी धन पै, रुपया पै लौटाणी है, उनके होंदे होंगे। म्हारे बरग्यां के तो रिश्ते नहीं होंदे, खुली कहूँ मैं तो कती। तो भाई देख लियो, वीडियो पूरी देख्या करो। राम राम सारे काके ताऊआं नै, सारी भाण बेटियां नै, सारे भाई भतीज्यां नै हाथ जोड़ के राम राम। जो बढ़िया बढ़िया कमेंट करे हैं उननै दो बार मेरी राम राम, सारे भाइयां नै जो सपोर्ट कर रहे हैं और जो वीडियो नै पूरी देखे हैं। भाई, मन्नै यूट्यूब पर तै पीसा कमाण में कोई इंटरेस्ट नहीं है, सिर्फ मैंने यो चैनल न्यू ए खोल्या था कि मैं अपने विचार आप तई पहुँचा दूँ और जो सिचुएशन चल रही है वो करूँ, क्योंकि पैसे तो के करना है पैस्यां का, दो टाइम की रोटी बिना टेंशन की मिल जाए ना, इस तै बढ़िया मजा क्यां ही में नहीं है। तो भाई, राम राम सारे भाण भाइयां नै, वीडियो पूरी देख्या करो।